त अगर मोर लइका रहतिस त मैं ओला कैमरा के सामने काबर नहीं लातेंव? जब मैं सबके लइका ला सकथों त अपन लइका ल कैमरा के सामने लाए में का परेशानी है? मोर कोई ब्लॉग पसंद नहीं आथे तो कोई ब्लॉग ला मत देखबे, कोई दिक्कत नहीं है। अगर पसंद आथे, बहुत ज़्यादा टेंशन हो जाथे कि मैं का करूँ। आप मन मोर हालत देख के बता सकथो कि मोला कितना टेंशन होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक ठो नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, कैसे हो आप मन? एकदम भड़ाभड़ कमेंट करके बताओ कैसे हो तेला। आशा करथों एकदम स्वस्थ हो, मस्त हो। मोला धर लिस सर्दी, ओकर सर्दी ह मोर में आगे, ओला पकड़े रहिसे, अउ ओकर ह मोर में आगे। तो संगवारी हो, आप मन ला मैं ह अभी 2 दिन पहली ब्लाउज कटिंग के बारे में बताए रहेंव, तो कैसे लगिस हे बताए बर, आइस कि नहीं आइस, वो तो मोला नहीं पता। बाकी सबसे पहली गलती तो ये करे हूँ कि कपड़ा ला कैसे बिछाना चाहिए, वो चीज़ ला बताए बर भुला गए रहेंव, ओकर लिए माफ़ी चाहत हूँ मैं। तो अस्तर ला कभी भी डबल फोल्ड में ही रखथे, जो कि मैं बताए ना, मैं समझेंव समझेंव करके, लेकिन कोई कोई कमेंट करे रहिसे कि अस्तर ला कैसे रखना चाहिए बोल के। तो ओमा ना अस्तर ला ना डबल फोल्डिंग करके रखथे। अब मैं आए हूँ आप मन के कमेंट ला देखे बर ब्लाउज कटिंग वाला, तो इतना अच्छा अच्छा कमेंट करे हो, मतलब सब झन पसंद करे हो, अउ आधा से ज़्यादा मतलब तो मोर कटिंग ह समझ आ गए, मतलब कमेंट करे हो तेकर हिसाब से बोलत हूँ भाई। बहुत झन बोलत है कि मोला समझ आ गए, बहुत सरल तरीका से बता हस दीदी करके, बहुत झन, काफ़ी सारे झन बोले हे भाई। अउ कोई कोई झन ह बोले हे कि कटोरी चोली ले एक बार अउ काट के बता करके, अउ कोई कोई बोले हे कि अस्तीन ला भी अच्छा से बता करके। समझ आ गए पूरा तरीका से, बाकी एक बार अउ बता करके बोले हे। तो आप मन के डिमांड के अनुसार एक बार फिर से मैं बना दूहूँ ब्लाउज कटिंग के वीडियो, अउ अलग से अस्तीन ला काट के दिखा दूहूँ, काबर के अभी मेरे पास काफ़ी सारा ऑर्डर पड़े हुए हैं। तो मैं ह कल, आज ये वाला ब्लॉग बनात हूँ, ओकर बाद कल शाम या परसों सुबह तक के आप मन ला फिर से एक बार ब्लाउज कटिंग के वीडियो दिखा दूहूँ। तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन ह? हमर मन के थोड़ा तबीयत डाउन चलत संगवारी हो, सर्दी खांसी वाला मौसम चलत हे। मोर ठीक हो गए हे, मगर एकर चालू हो गए। मैं हॉस्पिटल से आया हूँ, दवाई ववाई खाए हूँ तो मोला आराम लग गई, बाकी एखर चालू हो गया। तो संगवारी हो, धन्यवाद, आप मन अच्छा रिस्पॉन्स दे हो एकर वीडियो में। 119 कमेंट आए हे, तेमा के ऐसे कोई कमेंट नहीं कि गलत कमेंट आए होही, बराबर अच्छा कमेंट करे हो, ओकर लिए दिल से धन्यवाद। एक ठो बस आए हे, तोर लइका नहीं है का बता कहात हे। तो संगवारी हो, आप मन ह ब्लॉग देखत हो, डेली के वीडियो देखत हो, तो अगर मोर लइका रहतिस तो मैं ओला कैमरा के सामने काबर नहीं लातेंव? जब मैं सबके लइका ला सकथों तो अपन लइका ल कैमरा के सामने लाए में का परेशानी है? मोर एको झन लोग लइका नहीं है अभी, आही तो जरूर लाहूँ सामने। भगवान से आप मन ह दुआ करो कि जल्द से जल्द आ जाए। अब आप मन कहात हो संगवारी हो कि भैया पेन कापी काबर लिख के रखी बैठे करके, हाँ। ता मैं ह एकर काय काय कमेंट हे तेला लिखूँ कि नहीं संगवारी हो, ऐसे बात नहीं है। मैं स्क्रिप्ट लिखथों, वीडियो, जैसे वीडियो वीडियो बनाथन ना, तो ओकर स्क्रिप्ट ला लिखथों, ओकर बाद फिर ओला ओकर हिसाब से बनाथन। तो ये सब चीज़ करे में टाइम लगथे बहुत, ना जी? हाँ, एमा संगवारी हो, थोड़ा सा ना एकदम मुंह कान थोड़ा सा अजीब अजीब से लगत होही हमर मन के, उतरे उतरे, अउ मतलब ये तबीयत के नाम से भाई, ऐसे मत समझो एकदम से, तबीयत मतलब के नाम से दिन भर ना थोड़ा हरारत भी हो जाथे काम के थकान हो जाथे संगवारी हो। रात के अभी तो जानत हो आप मन 12 बज गए हे, देख सकत हो इतनी घड़ी में दिखत होही। घड़ी है, दिखत होही, देख सकत हो। हाँ, एमा दिन में सोचथन संगवारी हो, का बोलथे, ब्लॉग बना, लेकिन दिन में काम के प्रेशर इतना ज्यादा रह जाथे ना कि नहीं बना पान। एकर पास भी सिलाई के इतना प्रेशर रहथे, ये नहीं कर पाए, और मोर पास मोर काम के प्रेशर रहथे, तब मैं नहीं कर पाऊँ। मतलब याद रहथे बनाना है, लेकिन जे दिन याद रहथे वो दिन बना पाथन, और शुरू तो कर लेथन, ओकर बाद बीच ला भूल जाथन काम के वजह से। एकर वजह से ना फिर कंप्लीट नहीं हो पाए ब्लॉग। तो ज़्यादातर हमन कोशिश करथन कहीं जाथन आथन ना, तभी आप मन ला दिखाथन, और बाकी छोटे से घर में का दिखाबे, काला दिखाबे, ऐसे लगथे। लेकिन जो भी है, जैसे भी डालथन, आप मन अच्छा रिस्पॉन्स देथो, ओकर लिए आप मन के बार बार धन्यवाद। कमेंट करे करो संगवारी, कमेंट आथे ना तब बहुत अच्छा लगथे। कमेंट देखबे ना आप मन के, अच्छा अच्छा कमेंट करे करो। हाँ, अउ आजकल मैं भर भर के आशीर्वाद कमेंट के रिप्लाई भी करत हूँ, अउ आप मन के बकायदा देखत भी हन आप मन के कमेंट ला, है ना? हाँ। अब का कमेंट है? कमेंट कोई करे हे बबली साहू करके, सामने पल्ला के कटिंग फिर से थोड़ा अच्छा से बताबे करके बोलत हे। ठीक है, बिल्कुल बताहूँ। अब एक झन कमेंट करे हे गौरी गायकवाड़ कथे। गायकवाड़। गायकवाड़। दीदी, तोर बताए के तरीका अलग हे। मैं सामने पल्ला निकाल के कटोरी से पट्टी ये मन ला अलग करथंव, फिर से पट्टी मन ला अलग करथंव बोलत हे। हाँ, तोर बताए के तरीका ल मैं भी समझ गया। बाकी ना, मैं वैसे अगर काटथंव ना, वो वाला तरीका जो बतात हस ना, ओमा कपड़ा एक्स्ट्रा लगथे। अउ आप मन ल तो पता है कि अस्तर ह पूरा 1 मीटर के रहय नहीं, भले रेट बढ़ गया अस्तर के, लेकिन अस्तर 1 मीटर के रहय नहीं। तो आगे पल्ला अउ पीछे पल्ला, जैसे पीछे पल्ला रथे ना, वैसे आगे पल्ला भी रखे ल पड़थे, वो तो मोला पता है। ओकर बाद वही म करके कटोरी ल निकाले ल पड़थे, ओकर बाद फिर 1-1 इंच बढ़ा के कटोरी ल बड़े करे बर पड़थे। तो सबसे आसान तरीका संगवारी, अब बहन ये दे गौरी, मैं तोला बतात हूँ, जो मैं बता हूँ ना, वो तरीका ल एक बार अपना के देखबे तेहा, ओमा अस्तर भी कम लगथे, कपड़ा कम लगथे, काबर कि मैसेज आवत हे। अउ टाइम भी कम लगथे, काबर कि ओमा तो संगवारी हो, कटोरी ल काट के निकालबे ना, ओकर बाद कटोरी फिर से बढ़ा के काटे ल पड़थे। तो सबसे अच्छा तरीका वही हरे जो मैं बता हूँ, एक बार जरूर काट के देखबे ओमा। अउ वो कहात हस तेला कपड़ा में रख के बताहूँ, ते कैसे बोलत हस तेला। तो संगवारी हो, अब बहुत दिन हो गया हमन कहीं घूमे बर नहीं गए हन, तो अब हमन ला थोड़ा रिलैक्स होना है काम वाम से थोड़ा से। अउ अभी हमन कहीं घूमने जाने वाला हन बहुत जल्दी। बस वोटिंग ला देखत रहेन, वोटिंग जैसे ही खत्म होही ओकर बाद फिर हमन चले निकल जाबो अपन टूर में ना जी। तो आप मन बने रहो वीडियो में, देखते रहो, कंटिन्यू चैनल में रहो हमर। अउ मस्त आप मन ला भी घुमाबो जहाँ जहाँ हमन घूमबो, अउ फुल एंजॉय करबो संगवारी हो। तो हमन कोन कोन जात हन एला भी आप मन ला बताबो, एक्सप्लोर करबो। फिलहाल तो अभी सस्पेंस है कि कहाँ जात हन, कोन कोन जात हन। तो बहुत जल्द हमन जाने वाला हन घूमे बर लंबा टूर में। अउ ओकर बाद फिर कंटिन्यू फिर शादी स्टार्ट है हमर घर में। एकर जीजा के यहाँ शादी है, ओकर बाद फिर मोर बहन के शादी है, मतलब फुल एंजॉय। ओकर बाद जंवारा, होली, मस्त मस्त व्लॉग आही कंटिन्यू कंटिन्यू, है नी? हाँ। चल अब कमेंट के रिप्लाई मत कर, अउ कुछ बता, अउ नया वीडियो कब डालबे तेला बता। हाँ, एक ठो बताथो ना, ए पूजा साहू हवय बहन, वो बोलत हे कुछु समझ नहीं आए, ओकर कारण मैं नहीं देखों सिलाई वाला ब्लॉग ला। तो ठीक है बहन, समझ नहीं आए त वो वैसे भी जे सिलाई करथे ओकर लिए रहिसे ब्लाउज कटिंग के ब्लॉग ह। तो अगर मोर कोई ब्लॉग पसंद नहीं आथे तो कोई ब्लॉग ला मत देखबे, कोई दिक्कत नहीं है। अगर पसंद आत होही तो कटिंग वाला ब्लाउज ला मत देखे कर। अब बहुत झन बोलत हे कि आगे के अउ कटिंग बता बोल के, तो मैं आगे के कटिंग बराबर बताहूँ आप मन ला। कंटिन्यू बने रहो, मोर वीडियो के इंतजार करते रहो, मैं सब कटिंग बताहूँ। हाँ, जवाब मत दे तो यार, थोड़ा दे बर तो पड़ही। दे। 6 इंच पल्ला छोटे हो जाते हैं। कौन से पल्ला छोटे होथे बहन 6 इंच के? अभी तक तो मोर पास शिकायत नहीं आए। दीपिका चक्रधारी, मोर पास अभी तक कमेंट नहीं आए। कौन से पल्ला बोलत हस तेला जरूर बताबे कमेंट में। हे पावन। सब साइज में आर्म होल के लंबाई अगर छोटे साइज है तो ओला 5 इंच लेना है, और अगर थोड़ा से हेल्थी है तो 6 इंच में लेना है। 5, 5.5, 6, इतना, एकर से ज़्यादा नहीं रहा है। और कहीं ज़्यादा हो गए तो तिरछी, ये साइड वाला जो पट्टी रहथे ना, ओला नाप ले करो, तहन समझ आ जाही। दीदी, आस्तीन काटे बर बताबे ना। चार टक्स वाला ब्लाउज भी बोलत हे, ठीक है, बिल्कुल बताहूँ। एक नंबर दीदी, मैं भी ब्लाउज बनाती हूँ कटिंग, लेकिन जिस प्रकार आपने कटोरी काटने का तरीका बताया, मुझे बहुत पसंद आया। चल, बहुत बहुत धन्यवाद, कोई ला तो इतना पसंद है। कोशिश रहिथे संगवारी हो कि आप मन तक कुछ नया नया पहुँचान करके, कैसे? तो संगवारी हो, आप मन डहार चुनाव के का माहौल है? हाँ संगवारी हो, एक चीज अउ मैं बताना चाहत हूँ, मैं अपन एक ठो पर्सनल अलग से चैनल बना हूँ, जेमा आप मन ला सिलाई के रिलेटेड वीडियो देखे बर मिलही। देखे बर मिलही। ये वाला तो अभी मोर मेन यही वाला चैनल में डलही। अब जेकर मतलब एकर बाद जो नेक्स्ट डालही ना ब्लॉग वगैरह, ये है मतलब ब्लाउज के रिलेटेड कटिंग वटिंग, वो अपन नया चैनल में डालही। गीता टेलर करके एक ठो खोल दे हूँ आईडी। हाँ। मतलब नाम अभी वही है, मैं बताहूँ, लिंक शेयर करहूँ जब वो वीडियो डालबो त। फिलहाल तो अभी यही में डलही वीडियो ह। तो सिलाई से रिलेटेड जो भी रही आप मन ला, वो वाला चैनल में देखे बर मिलही। अउ चुनाव के का माहौल है संगवारी हो, हमन चुनाव के प्रचार करथन, वीडियो वगैरह डालथन, जेकर से कई आदमी मन लगथे कि अरे यार, ये मन बीजेपी वाला है, ये मन कांग्रेस वाला है। तो ऐसे कुछ नहीं संगवारी हो, हमर मन के काम है, हमर मन के रोजी रोटी है, हमर मन के काम है प्रचार करना। चाहे वो कांग्रेस हो, बीजेपी हो या फिर कोई भी अन्य पार्टी हो, हमर ओकर मन से कोई एकदम ज़्यादा ऐसे कुछ लेना देना नहीं रहे। हमर काम रहथे सिर्फ प्रमोशन करना, जेकर वजह हमन ला जो भी ओमन चार्ज करथे, पेमेंट करथे, एकर वजह से हमन ह प्रमोशन करथन। एकर से आप मन इंसान सिर्फ इतना ही समझना चाहिए कि अगर हम बाहर काम करे जाथन तो बीजेपी कर कमाए बर जाथन कि भाजपा कर कमाए जाथन। अरे, कहना क्या चाहते हो? बीजेपी नहीं, कांग्रेस या भाजपा। कांग्रेस या भाजपा, जो भी तो वही है, मतलब हमन वो चीज सोच के थोड़ा चलना चाहिए। जो हमन ऐसे कुछ नहीं कि हमन कोई पार्टी या कोई विशेष ला के कोई मतलब सपोर्ट करथन, ऐसे कोई नहीं है। कोई नहीं। हमन कोई पार्टी वाला या ऐसे कोई ओकर से मतलब नहीं रहे अपन ला। हमन सिर्फ काम करथन। हमन इन्फ्लुएंसर हरन, ब्लॉगर हरन, हमर मन के काम है वीडियो बनाना। अगर आप मन पैसा दू, आप मन हमर से प्रचार कराहू, त हमन आप मन के भी करबो। कांग्रेस कराही त कांग्रेस के करबो, बीजेपी कराही बीजेपी के करबो, आम आदमी पार्टी कराही आम आदमी के करबो। मतलब अपन हमर काम है वीडियो बनाना, हमर रोजी रोटी हमर, तो एकर सेती हमन जो पार्टी के काम मिल जाए ओकर से करथन। ऐसे है, ऐसे नहीं कि कोई पार्टी ला हमन सपोर्ट करथन या एला नहीं, एला ही करथन, ऐसे कुछ नहीं है। अभी आप मन हमर इंस्टाग्राम में जाके देख सकते हो, हमन कांग्रेस के लिए भी वीडियो बनाए हन, बीजेपी के लिए भी वीडियो बनाए हन, अउ हो सके तो अभी अउ एक पार्टी के वीडियो बनाने वाला हन। तो ऐसे रहथे संगवारी हो, जिन प्रचार दे दे, जो काम दे दे, ओकर काम कर लेथन, है ना? तो संगवारी हो, मैं बोलत रहूँ कि अभी तो फिलहाल रात भी काफ़ी हो गए, अउ हमन ये ब्लॉग ला ज़्यादा लंबा नहीं करना चाहन। तो मिलथन एक ठन नया ब्लॉग में, अउ अच्छा अच्छा मस्त मस्त ब्लॉग में कुछ सस्पेंस अउ कुछ अच्छा आप मन के लिए लेके आबो बहुत जल्द, है ना? दिन में बनाया कर यार ब्लॉग, ते कुछ कुछ का करथस दिन में, पूरा अपन दिन के शेड्यूल दिखाए कर। दिन के शेड्यूल दिखाए बर मॉर्निंग में उठथस। ए मोबाइल मोर काम नहीं है। मोर मोबाइल तो दिन भर घर में रथे गा, मैं तो लेट से उठथों। लेट से उठथस त चल ठीक है, ते 12 बजे भी उठत होबे, तो 12 बजे उठे के बाद मोबाइल तो तोर हाथ में रहिथे गा। अरे त वो खाली मैं उठूं उतने तक के बस बनही, हाँ, तो उतने ला शुरू कर देबे त मैं आगे ला कंटिन्यू कर सकथों ना। चल बनाए हस करके, अउ नहीं बनाए। मैं खुदे 9 बजे सो के उठथों। हाँ, तो फिर, अरे 9 बजे भी उठथस, सुबह उठथस त जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया ब्लॉग में। संगवारी हो, आज मोर ये काम है, आज मैं ये बनात हूँ, आज फलाना ढिकाना, ये सब चीज तो कर लेते, ओकर बाद फिर मैं उठते हूँ, तो आगे मैं कंटिन्यू करते हूँ, ऐसे। वो सब बोलत तक के बस सही है, जब करेल धरबे तब। वही तो बात है ना, त करेल धरबे त करबे त होई। काबर कि अभी के डेट में शादी सीजन चालू है बोल के मोर पास कपड़ा ज्यादा है, तो मैं मतलब ना मैं दिमाग नहीं लगा सकूँ संगवारी कि मैं अउ का काम करूँ। मतलब मैं वीडियो बनाए बर जाहूँ तो मोला सिलाई टेंशन रहिथे, अउ सिलाई करत रहूँ तो मोला वीडियो के टेंशन रहिथे, अउ ओकर साथ साथ मोर घर के काम के प्रेशर रहिथे, मोला बहुत ज्यादा टेंशन हो जाथे कि मैं का करूँ। आप मन मोर हालत देख के बता सकथो कि मोला कतना टेंशन होही। सिलाई ला ए बोलथे रात तक मत करे कर, त मैं रात में सिलाई नहीं करूँ तो मोर कपड़ा अउ ज्यादा जाम हो जाथे। अब दिन में बैठबे तो ऐसे होथे कि हर 15 मिनट, 20 मिनट में ना कुर्सी से उठेच ला पड़ जाथे मोला, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ काम के वजह से। ओकर बाद जैसे खाना वाना खा के रात में 9 बजे, 10 बजे जो भी बैठथों ना, वो कंटिन्यू बैठथों, तब जाके मोर ब्लाउज ह कंप्लीट होथे। नहीं तो मैं दिन के भरोसा करूँ ना, तो मोर कपड़ा सिलाबेच नहीं करे। ओकर वजह से ना रात में ही मोला एकदम कंफर्टेबल लगथे, तो रात में ज्यादातर मैं सिलाई करथों ना। एती से आवाज आए ना ओती से आवाज आए ना, कुछ काम करे के टेंशन नहीं रहे, तो मैं मोर सिलाई रात में ही चलथे। ओकरे वजह से अंधरी भी हो गई, चश्मा लग गई है। तो मोला भी लग गई। ये मोबाइल को सिलाई कर करके अब मोर मोबाइल, दोनों झन ला चश्मा लग गए संगवारी। तो चलो संगवारी हो, मिलथन एक ठन नया ब्लॉग में। जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। इसने मया दुलार बनाए रखू, हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। नया सब्सक्राइबर मन जो देखत होही, नया व्यूअर्स मन, अउ जो अच्छा लगे मच्छर करके आगे दादा, खूने खून अभी मारे हो ना मच्छर त मर गए खूने खून। तो जेन मन नया हो चैनल में, चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, अउ जेन मन पुराना सब्सक्राइबर हो संगवारी हो, तेन मन ह वीडियो ला लाइक करके, कमेंट करके शेयर कर दूहू। जय जोहार। अउ नया चैनल जरूर सब्सक्राइब जय छत्तीसगढ़। चैनल ला मैं शेयर करहूँ आप मन ला, मतलब, त आप मन ला पता चल जाही कौन सा चैनल है नेक्स्ट वीडियो में।